नमस्कार, कवि जितेंद्र कुमार सबके मगही लोकगीत पारिवारिक चैनल पर स्वागत करो हियो। एकरा में जे भी वीडियो अइते सब पारिवारिक वीडियो अइते, चाहे वो मगही लोकगीत होवे, मगही कविता होवे, ओकरा में कोई भी वैसन आपत्तिजनक चीज़ नहीं रहते। तो एकरा से सब जुड़ जाहो, चैनल के सब्सक्राइब कर लहो, वीडियो आबो तो ओकरा लाइक करहो और अपन सब यार दोस्त में साझा करहो। आज हम तोरा एगो मगही कविता सुनावे जा रहलियो हैं, यदि पसंद है तो कमेंट करके बतैया। 4 दिन के जिंदगी है, 4 दिन के जिंदगी है, एकरा में की लड़ना है। 4 दिन के जिंदगी है, एकरा में की लड़ना है। साथ मिलजुल के रहो, साथ मिलजुल के रहो, हाँ साथे साथ बढ़ना है। जात पात तोर हमर, जात पात तोर हमर, कुछ नहीं होई दुनिया में। जात पात तोर हमर, कुछ नहीं होई दुनिया में। सबके जे छोड़ के खालिए हाथ चलना है, सबके जे छोड़ के खालिए हाथ चलना है। अब आगे पंक्ति है, ओकरा पर ध्यान दहो कि अब बैर भाव मनमा में दबा के नहीं रखना है। अब बैर भाव मनमा में दबा के नहीं रखना है। सुनो, जात पात के चक्कर में नहीं पड़ना है। सुनो, जात पात के चक्कर में नहीं पड़ना है। इंसान हो, इंसान हो यदि तो इंसानियत के जिंदा रखो। इंसान हो यदि तो इंसानियत के जिंदा रखो। आदमी ही है, आदमी ही है तो अदमिये नियर ने मरना है। आदमी ही है तो अदमिये नियर ने मरना है। और अंतिम पंक्ति है कि देखो कि मगही के अभी की हाल है और ओकर मुकाबले में तो मैथिली के देख लो हो, भोजपुरी के देख लो, तो अनुभव हो तो सबके पता है कि बहुत आगे हो गए। तो ई जे हालत होले काहे होले, हमर के लापरवाही के कारण कि हम सब अपन भाषा के प्रति लगावे नहीं रखलिए, कभी ध्यान नहीं दिलिए। कोई बात नहीं, होबो है, कोहे कि जब जागे तभी सवेरा। चलो सुनो, हमारी इच्छा है कि मगध के नाम बढ़ा दहो। हमारी इच्छा है कि मगध के नाम बढ़ा दहो। मिलजुल के अपन उहे इतिहास दोहरा दहो। मिलजुल के अपन उहे इतिहास दोहरा दहो। जिंदा रहे ले दहो अपन रस कदम नियन भाषा के। जिंदा रहे ले दहो अपन रस कदम नियर भाषा के। एकर अधिकार है भैया, झंडा फिर से लहरा दहो। एकर अधिकार है भैया, अभियो झंडा लहरा दहो। एकर अधिकार है भैया, अभियो झंडा लहरा दहो। धन्यवाद।